ले बेटी, फिर बहू भी आण नै हो रही है, अपणा कर करा ल्यो, तगाजे तगाजे तै निमटावां। और के? ले माँ, मेरे तो दो नेग हो जाएंगे। एक तो बाहर का ही। इसनै अपणी नेगां की पड़ी है, देख ले। आए माँ, नेग तो लेऊंगी, फिर जापा पे ना आऊंगी मैं, बताइयो। हाँ, तो फिर हम कद का, हाँ। ए बेटी, भगवान करे तेरे नेग बणे रहवैं हैं। मैं तो न्यू कहूँ, उस आण आली कै भी नौवें महीने अपणा बेटा दे दे, जय राम। बेटा दे दे, दो दो जाप्या पाऊं और दो दो तीन तीन टूम लेके जाऊं माँ। हाँ भाभी, मीठा मीठा खाइए और फिर इसा गोरा चिट्टा छोरा पैदा करिए। ले बेटी। हाँ, एक काम करिए बेटी, दूध घणा पिए, धोळा धोळा होणा चाहिए। केसर आला माँ? बेबे, केसर बादाम का तो बेरा कोन्या, म्हारी सासू तो हल्दी गेरया करती मड़ा। थोड़े दिए होंदे, नेग में तन्नै दूणे देणे पड़ेंगे तेरे तै। दूणे ल्यूंगी। हाँ, देख। जाए तो दिए हैं इतने। हाँ। मैं तो न्यू कहूँ, राजी खुशी हो जाए बाळक, फिर चाहे थम कितना ही नेग ले लियो। भगवान करे। इब न्यू कर। हाँ। लागे है दूसरी भी आगी माँ, है ना? तू यो मन्नै दे दे, मैं जाऊँ। मैं भी चालूं के बाहर। हाँ, जल्दी कर ल्यो। बेबे। ना, तू कर। हाँ। अच्छा। ये कर ले, बड्डी सै। तू क्या हो रही सै? तेरे ना, तू ना करो, मैं दूंगी। कर भला है, मेरा नाता ना बनता हो। और के? एक का मन्नै कर लिया था, एक का या कर ली। ए, ये भी तेरे हैं। पहली लेट आई सै, बोलणा थे तो हमने सुणी ए कोनी, के करो थी बेरा नै। हाँ, ठाडू आवाज आई थी, मैं तो जब रुक्का मारया, मैं कहा। इब तक आज तो इस काम ना कर ल्यो। हाँ, कोई बात नहीं। अरे हम तो ताण राखे हैं, और हमारा काम भी के है, लुगाई पता ही काम है। चलो बेटा, भीतर नै। हाँ। जाओ। ये तो खड़े हैं तो खड़े ही रहांगे, के दिक्कत आवै सै? इतनी देर खड़े हो लिए तो। कोई ना ले, और रुक जाओ तो 5 मिनट। चल ले। ओ माँ पे दे। तू के अलगोजे चालैगी? एक काम तो करे। सीधा खड़े हो जा। मारूंगी। हाँ, देख्या, या डाट मन्नै के मारणी आवै थी। दम खाणी है कभी न्यारा। अमित, एक आधा फोटो खींच ले यार बाळकां का। हाँ भाई। बाळक फोटो से के तीन करो, घर नै खेंच लियो। ना, चलो तो फोटो आ जाओ, फिर क्या है? हाँ। अरे खींचियो रे इसका काले मुंह वाले का। खींचिए रे भाई। ले भाई। चल, स्टेटस लगा दियो, पूरे गांव नै बेरा पाट जाएगा। ओहो। चल, आ जा भाई साथी। चलो। आ जाओ। कर ले बेटी। वो पाणी पुणी वाला काम ना करे किमे? अरे पाणी भी प्याए जागी बतेरा। कई देर लगा दी। ओहो, फोटो फाटो खींचण लाग रहे, मैं भी जाऊं उड़ै। तन्नै तो धरती को अड़ै। माँ! क्या हो गया ये? ये क्या हो गया? क्या हो गया? लगे? हैं? उठ। माँ, देखिए पर। कोनी जाऊं माँ, पेट में दर्द हो रहा है। कोई गाड़ी ले आना, डॉक्टर के ले। गाड़ी, गाड़ी, संजय, गाड़ी, गाड़ी है। आराम, आराम। ले ये माँ नै। तेरे तै किसने कही थी आड़ै आण की? अरे तावळे ले चलो ना डॉक्टर के। माँ। न्यू क्यों चालै थी तू? मेरा बाळक कै किमे हो तो नहीं। ए, माँ। किमे कोनी हो। बावली। गाड़ी काढ दी के? काढ दिया जा। जीजी, के हो गया इनका? नू क्यूकर पड़ गई है? भाभी प्रेग्नेंट है और आज उसकी गोद भराई थी। अरे मेरे तो नू टेंशन हो रही है। 5000 रुपये दिए थे मन्नै वार फेर करी के, जै किमे दिक्कत बन गई तो रुपये भी जांगे और ना नेग मिलना। जीजी, शुभ शुभ बोलो ना, थमनै रुपया की पड़ी है और वा दर्द में क्यूकर किलकी मारती जाण लाग रही है। कुछ ना हो, ठीक हो जाएगा। इबे आ जा, बस डॉक्टर के धोरै गए हैं ना। आजा तू भीतर चल। हे भगवान, तू बाळक नै ठीक राखिए ना, मेरे तो पीसे और जांगे। या बेरा ना कौन सा कमरा में बड़ेगी। आगे। आगे। के जीजी ठीक है ना? हाँ, जीजी ठीक सै। चलो, भगवान का शुक्रिया। दोनों बाळक भी ठीक है ना? ना। बाळक ठीक कोना? हाँ। कदे तम हाँ कहो, कदे कहो हो ना, क्यों कंफ्यूज करण लाग रहे हो? सही सही बता दो ना, ठीक है ना दोनों माँ बेटे? इस दुनिया में आण तै पहले ही चला गया, तो ठीक क्यूकर हो सकै है, न्यू बता तू। यो तो बहुत गलत होया है। तो परमात्मा की मर्जी के आगे के किसी का चारा चल रहा है? कोई बात कोनी। कोई बात क्यों कोना? जीजी के दिल पे के बीत रही होगी। वो तो हम समझ सके हैं, पर होणी नै को बदल थोड़ी ना सके है। होणी बणी होण की खातर वा तो अपणे बळ होगी। हैं? अरे, कितनी खुशी का माहौल था घर में, अर फेर एकदम यो हादसा। असल में ना, म्हारी किस्मत खराब है। परमात्मा बेरा नी के चाहवै है म्हारे तै। दो पल खुशी के आके फिर कई दिनां खातर आंसू दे जा है। अर एक बात और है, कोई भी इस परिवार में नया मेहमान आवै है, कोई नया सदस्य जुड़ै है, तो एक घट जा है। का मतलब तो यो ही होया ना कि मेरा पग फेर गलत होया ना, मैं इस घर में आई हूँ तो आते ही यो सब हो गया। इसका अंजाम मन्ने तो ना भुगतना पड़ेगा ना? ना, इसमें तेरा के कसूर है? तन्ने थोड़ी ना कुछ करया है। अर जो कुछ होणा था, वो हो गया। म्हारी किस्मत में शायद यो ही लिख्या था। इसमें तू अपणे आप नै दोषी मत ठहरावै अर ना अपणे आप का को खोट मानै। अगर मैं ना आती तो या बाहर ना जाती। ऐसा कुछ नहीं होता, ये सारा मन का वहम होया करै। पर तू धीरज राख, सब कुछ ठीक हो जाएगा। हाँ, मैं तन्ने फेर कहूँ हूँ, अपणे आप नै कसूरवार मत मानिए, म्हारी किस्मत ऐसी है। तू बैठ, मैं आऊँ, मेरा एक काम याद आ गया। बेबे, यूं बैठे सोच करे, उदास होए के काम चल जाएगा? उस बहू नै धीर दिलासा दे कि मैं थोड़ा बहुत, हम न्यू बैठ जावांगे तो उसनै कौन संभालेगा? बन गई बात तो बन गई। संभालनी तो चाहिए थी। हम सारे उड़ै चले गए, एक बार भी न्यू ना सोची अक इसनै कुर्सी पर तै ठा कै our new कह दे, बेबे जाकर लोट जा। गलती तो म्हारी है, वो तो बालक सै, उन्नै के बेरा। सारयां तै बड्डी मैं सूं अर सारयां तै घणी बेवकूफ भी मैं। मेरे ए चा चढ़ गए कि उसनै ले आवां, बाहर में खड़ी सै। जे न्यू बेरा हुंदा अक न्यू बणेगी या न्यू चाल पड़ेगी, तो पहले उसनै भीतर बाड़ के फेर जावां। पर इब के सहारा लागै बेबे, दुख तो बतेरा उठ रहा है। आवैगी जिब के कह के डाटां? मेरी तो वंश बेल खत्म होगी, के डाटूं? गलती मैं करूँ, सजा ये भुगतै। मन्नै बेरा होता तो मैं कती नहीं जाऊँ छोड़ के। न्यू हिम्मत ना हारै, जो होगी उस पर तो म्हारा बस कोनी। आगे संभाल राखांगे। अर स्याणे माणस न्यू कहा करै के भीत खड़ी हो ना तो ले तो और लाग जा, और देगा मालिक। पड़्या पाछै भी उसनै अपणी सोधी नहीं। न्यू बूझै, माँ, मेरा बालक ठीक है ना? बस, बस बेबे, क्यों दुख ठावै? सारे हंसते खेलते माहौल में, अरे एकदम तै किसा पटाखड़ा पड़्या है। मैं के जवाब दूं? बस हेमलता, बस कर बेबे, ना रोवै, ए तू ना रोवै। मेरे भी इतना ही दुख सै, वा के मेरी कोनी है, वा पहला अर या पाछै। बस हिम्मत राख। फोन कित सै, उनका फोन आवैगा। मैं ल्याऊं। सारे फूक दिए भाई, दे पर और रह गए कट्टे भाई भी फूक दिए। अर ये कांडे भी फूक दिए साथ, बेटा हो जा ठीक ना, गड़ांगे पास ये। रेत गेर दें, आज लाग रहे हैं दो ट्रैक्टर। अरे तू उरै सै बता, मैं सारा टोया हाथ नै। अरे मैं तो छोरन कहूँ था, वो देखिए कट्टे कट्टे पड़े कूण में और पड़े रह गए, माँ वो और गेर दी बेटा। अरे यो तो कर लेगा यो काम भाई, वो बोड़ी अस्पताल में सै, वो अमित भी उड़ै जा रहा सै, हैं? भाई, डॉक्टर छुट्टी देंगे, जिद घर ना होंगे, बता। आराम ना करे इसी थी, इसे राजी हो रहे थे सारे, और सारे काम सुथरे चल रहे थे। बेरा कोनी म्हारे घर के ऊपर तो किसकी नजर लाग है, किसकी नहीं लाग है। जद भी खुश होवां है ना, कि मन के मैं गम बना है। भाई, गम भी बने सै, और कोई नू कोन चाहवे अक भाई दुख आवे। अरे चाहवे तो कौन था? फिर नू सै भाई, परमात्मा की मर्जी सै, वो जिस तरह करे ना, उस तरह ही हो सै। पर तन्ने किम काम था के अमित? अरे काम था जिद्दे तो कहण लाग रहा सूं, ये वो बोड़ी आला तो भाई हो लिया अस्पताल में सै, इस बहू का पग फेर भी तो कराना सै, और पग फेर खातर पांच आदमी तो चाहिए। सही है भाई, या बात तो सही कहा। अरे आवाज है, तड़के उड़के करवा ल्यावांगे, परसों करवा ल्यावांगे, आगले भी तो समझेंगे यार इस बात में। समझे के गे, एक बात बताऊं, अपने में तो भाई दुख होए लिया, इब अगल्यां ने तो आप सारे सूण करने पड़ेंगे। अर भाई उनका भी देख, अपना तो भाई न्यू सै, कोई बात कोनी भाई, ठीक हो जाएगी, बढ़िया। तो भाई यो काम भी जरूरी सै। जरूरी है, तो बटेऊ रुक रहा है, वो बटेऊ रहा, तू रहा, अरे संजय रहा, और तू रहा। अरे सारे मैं चाल के के करूँगा? तो पांच फिर किस तरह होंगे? न्यूए तो बताण लाग रहा सूं। अरे एक आधा और ले जाइए, कौन सा घाट छोरे हैं ना, न्यू कह देंगे ये अक आप चढ़ के चले गए भाई। कुणबा आले भी तो बासेंगे फिर। ओ भाई, कुणबे आला ना, कुणबे आला की जगह ले जां सां, भुंडा मुंह क्यों करेंगे? ब्याह में लेके बता। अरे चाल तू घरां नै, आऊँ हूँ मैं, उड़ै करांगे बात। आव के सा, आए जाए, बतला बोल के नै करना पड़ेगा यो। ओ भाई, तो गेर दिए तू, ये सारे रहे, मैं तो घर कानी जाऊँ, एक काम पर थोड़ा। यार, जो काम सै ना वो कोनी करे, यो होंदा रहेगा, वो जरूरी है। यो ट्रैक्टर वाला भी चला जाएगा फिर। अरे कित्ते को जाने, कड़ै जाएंगे। बंद हो जाएगा फिर, यो रेत गेर देंगे बीच, सारा पानी कड़ा अमरीक। माँ, माँ। ना रो। सब किमे खत्म हो गया माँ। बेरा हमनै। भाभी, रोवै ना। बेटी, कोई बात नहीं, जो हो गया। जीजी, दूर हट मेरे तै। यो सब तेरी वजह तै होया है। तन्नै इस घर में कदम रख्या था और मेरा बाळक खराब होया था, खा गई मेरे बाळक नै। तमन्ना, किसी बात करै बेटी? सही कहूँ माँ, या ही खा गई, इसकै सुहाण कोनी हुई। भाभी, न्यू क्यां तै बोलै है बेटी? न्यू ना कहा, न्यू ना कहा करै बेटी किसी नै, ये अपने कर्मां में था यो दुख। अर्जु, तू ले जा भीतर, ले जा। चल, चल भीतर चल, इसे रोया नहीं करते, खाया चाहिएगी सारी जिंदगी। इसमें इसका क्या कसूर है? इल्जाम लाना चाहिए किसी पे? तो मालिक करे वो। तम सारां नै बेरा है किसकी वजह तै यो सब किमे होया है। कसूणी है या अपसगुनी है, पैर धरती के के करण लाग गई घर में। अरे इब तो होया के है, इब तो सारां नै खाओगी, नंबर लगाओगी सारां का। ए पागल। बेटी, नहीं कहा कर। नसीब का मिलै बेटी, कोस्या नहीं करते किसे नै भी। नसीब में था जद्दे तो आया था माँ, पर इसने खोस लिया। कोई बात ना, फिर आ जाएगा। कोई बात नहीं, चल। जो चीज अपनी थी ये नहीं। माँ, ले चल। चलो। क्या बताया डॉक्टर? हिम्मत रख। के बताओ थे माँ, बेरा है, बालक तो रहा कोनी। पड़ी जब इसके जगह था। भाई, हम भी ध्यान रखांगे और घणा ध्यान तू राखिए, तेरी घणी जरूरत सै उसनै। संभालो। संभाल थी माँ, चुपे ना होंदी, सबकी रोण लग रही है। वो अपना अपना कोसे, काम चल जाएगा, मन्नै तो ना लगता। क्यों बुलाओ थे? एक बात बता, कै दिन हो गए अपने उरै बैठी, हैं? उरै बैठी पार पड़ जाएगी? मेरे काम धंधे सारे छूट रहे हैं। तो यार, के सड़क पे थोड़ी बैठे हैं, अपने घर ना बैठी हूँ, अपने घर ना आ रही हूँ। तेरे घरां बैठी है, मेरे घरां कोनी बैठी। मेरे घरां मन्नै बहुत घणे काम सै, इस चीज का तन्नै खुद नै बेरा है। तो थम चले जाओ ना, मैं कुकर जाऊँ, न्यू बताओ। कुकर चला जा भाई, मेरा माँ बाप कोन्या? सारी चीज सै मेरै। अगले बाट देखै हैं कि बहू आओगी, सामान लेके आओगी, के ना लेके आओगी, के सांग सै, के ना है। सामान, सामान भावै के थमनै? एक तो पहले मेरे रुपये डूब गए, वो भाभी तै कै हजार दिए थे ना, तो यार, ना नेग का 1 रुपया मिलता, और तो कोई लेण देण की बातें ना कर रहा। पहली बात तो या, मैं उस सामान की बात ना करता, मैं घर का सामान की बात करूँ जो अपने लेके घरां जाणा सै। और दूसरी बात या कि लेण देण के चक्कर में बैठी है, रुपये पूरे करने हैं ना करने सै। यार, इनके लिए कितनी बड़ी कहानी बन रही है, ये भी तन्नै रुपये की पड़ रही है। हाँ, पड़ रही है ना, क्योंकि कहानी बनना अलग बात हो है और अपने रुपया की बात अलग हो है। रुपया का काम तो रुपया तै होगा। ना स्याणी, रुपया काम रुपया तै कोनी चाले, रिश्तेदारी का काम चलेगा अपना तै, ठीक सै। और ये बिगड़ गई ना रिश्तेदारी। ज्ञान मत दो मन्नै, ठीक है? मैं मेरी माँ तै बात कर लियो एक बार, रुपये दे देगी तो चाल पड़ूंगी, ना तो थम चले जाइयो, मैं एक दो दिन पाछा आ जाऊंगी। उल्टी बात ना करे, कोई बात ना करनी तन्नै, आराम तै बैग ठा और चाल मेरे गैली इबे। तो तील ताल तो ले लियो अपनी, अक ब्याह में नू ही आई थी। मतलब इब भी तन्नै किमे लेणा है? हाँ, लेणा यार, जो मेरा नाम का वो तो धरा है, इतना तो मेरी माँ नै बेरा, मन्नै जाके उठ के दिखाणा पड़ेगा। ये बुद्धि की बात करें सारी, मैं करूँ बात। 10 मिनट में देख लिए ना, मैं बैग ठाऊंगा मेरा, मैं लिकड़ दूंगा अड़ै तै, और किमे नहीं सै। ना किसी पागल लुगाई सै, समझदार थी, उल्टी बात करण लागी उरै आके नै। दो, तीन। सुणै है के? वो एक दो टी शर्ट और ले मेरी। हाँ, सामान सारा ही हो गया लगभग। हाँ, कर ली पैकिंग सारी? हाँ, वो लो, यो थारा कंघा रह गया। हाँ, यो तो जरूरी है, इसकी बहुत जरूरत रहे भाई। वो के चाहिए था, सारा सामान घाल तो दिया मन्नै, बाकी कपड़े इसमें घाल दिए। अच्छा, इसमें घाल दिए के? ठीक हो गया। वो मैंने एक सेकंड, एक सेकंड, फोन आ गया। हेलो, जय हिंद सर। हाँ, मेरी पैकिंग हो गई और मैं आज निकलूँगा। हाँ, कल सुबह तक आ जाऊँगा जी। ठीक है जी, जय हिंद। वो मैं न्यू कहूँ थी, इब जाणा के जरूरी है? इब तो ब्याह होया है, 10-15 दिन की छुट्टी और बढ़वा लेते। पागल आली बात नहीं करया करते, किते दिहाड़ी पे कोनी जांता, फौज में जाऊँ हूँ। फिर भी थमनै न्यू बेरा कि घर का माहौल किसा हो रहा है। इब थम चले जाओगे, आड़ै मैं किसे नै ढंग तै जाणती भी कोना, अर खासकर तमन्ना तो मन्नै देख के भी राजी कोना। किसी बात करण लाग रही है? अरे ना जाणती तो जाण जाएगी, तन्नै भी इसे घर में रहणा है अर सारे घरक्यां नै भी इसे घर में रहणा है। धीरे धीरे सब जाण पछाण हो जाएगी। ना, फिर भी मैं तो एकली हूँ ना इस घर में। तू पागल हो रही है के? तू एकली क्यूकर है, हैं? अरे भाभी रही, हैं? दो मेरे माँ रही, सारे तो हैं, और के चाहिए? इन गेल्या बोलिए, बतलाइए, हंसिए, खेलिए, खाइए, ओढ़िए, पहरिए, आराम तै रहिए। और कुछ दिन में मैं भी आ लूँगा। फिर भी ईब रह जाते तो ठीक रहंदा, थोड़ा सा इन्नै भी अच्छा लागता। इब थम चले जाओगे, फिर कौन संभालेगा इन्नै? कती ए बोदे कालजे की बीरबानी है पर तू तो, हैं? अपणे पति नै हंस के विदा करया करै, रो के नहीं, आंख्यां म्ह आंसू लेके नहीं, माड़ा मन मत करै। इसी कौन लुगाई है जो आदमी छोड़ के जावै घर नै एकली नै और उसका माड़ा मन ना होवै? और आप बेरा नी कद आओगे छुट्टी। अरे, इबकै तीजां पै आण की मैं पूरी कोशिश करूंगा और पूरी 10 दिन की छुट्टी आऊंगा। हैं? ठीक है। देख, तू कसम खा, अक मेरे जाए पीछे मेरे नै याद करके रोवै नहीं गी, आंख्यां में पाणी नहीं ल्याओगी, अर घरक्यां गेल राजी रहोगी। हाँ, घरक्यां गेल राजी रहूंगी। अर भाभी की घणी टेंशन ना मानिए, यो हादसा होया है, कुछ दिन में भूल पड़ जाएगी, 2-4 दिन तो देख रहवेगा, हैं? ठीक सै, चलूं फिर मैं। के कही है मन्नै, खुद का भी ध्यान रखणा है और परिवार का भी ध्यान रखणा है, ठीक है? टेंशन ना ले, फोन पे बात करता रहूँगा मैं। सारी चीज घाल दी ना इसमें? हाँ, सारा सामान घाल दिया, और देख लियो एक बार। ठीक है। माँ, क्या तू माथे कै हाथ लाए बैठी है? आई बार तो तू हंस के विदा करया करती, अरे इब इतनी रोस में भर रही। बेटा, 10 एक दिन की छुट्टी और बधवा लेने, जब तो तेरा ब्याह ना हो रहा था, इब तो ब्याह हो रहा, उसका नाम की मिल जांदी हो तो। मेरा जी ना करता इब तन्नै भेजण नै। या ही बात मैं कहूँ हूँ, अक 10-15 दिन की छुट्टी बढ़वा लो ना, पर ये मानते कोना। तुम तो पागल हो रहे हो, छुट्टी बढ़वाणी मेरे हाथ में थोड़ी ना है। बेटा, मेरा जी सा घबरावै है। माँ, जिसी तू मेरी माँ है ना, इसी ए भारत माँ है, और उसकी रक्षा खातर, उसकी सेवा करण खातर जाऊँ हूँ मैं। मैं मानूं हूँ, तू भी जिद्दी है। मैं न्यू कोई और नौकरी भतेरी, पर तन्नै भी फौज में लागे बिना सरै ना था। माँ, तन्नै बेरा ना, मेरा शुरू तै यो ही सपना था, और परमात्मा ने सुन। भाई, कितनी बात करे जाइए के पेट भरा है, फिर वा तेरी जहाज लिकड़ जाएगी, उड़ जाएगी, मतलब है। बाबू, ट्रेन में जाणा है, हैं? जहाज में तो आगे जाओगे, पहले ट्रेन में जाओगे। अरे तो कित तो बैठेगा जहाज में? हाँ, बैठूंगा। वहाँ रेल भी जिद्दे पहुंचावेगी, जब टाइम सर घर तै चालेगा, चाल तन्नै छोड़ आऊंगा। मेरी माँ नै समझा ले, कती। चा चढ़ रहे छोरे नै घर तै काढण के। देखिए कितना बोदा कालजा करे खड़ी। अरे होया करे माँ बाप के भाई, बालक माँ बाप तै तमनै देख के तो मन्नै हिम्मत मिलै है, अर तम न्यू करोगे तो फिर देखिए बाबू। किसी बात करण लाग रही है, क्यों छोरे का मन हल्का करण लाग रही है? फिर इसनै कौन समझावेगा? हम कौन से राजी हैं इन्हें भेज के? अरे मेरे जाए पाछै इसनै कौन समझावेगा, इसकी कौन धीर बंधावेगा, जो तू आंसू गेरण लाग गई तो? यो मेरा बाबू करड़ा कालजा करे खड़्या है, दुख तो इसके भीतरले में भी है, लेकिन यो दिखा कोनी रहा। या हिम्मत चाहिए मन्नै वैसे। बेटा, यो तेरा बाप सै अर मैं माँ हूँ। माँ अर बाबू में घणा ही फर्क हो है। किमे फर्क ना हुंदा, माँ रो के दिखा दे, अर बाबू रो के नहीं दिखांदा। Our new कहा करै, दुख पाए सुख होया करै, समझी? ठीक सै बेटा। तकलीफ पा रहे हाँ, तड़कै नौकरी बड्डी हो जाएगी, ओहदा बढ़ जाएगा, चैन पावांगे, इसके बालक चैन पावेंगे। फोन करदा रहिए मेरा लाल, अर वा बेसन के लाड्डू घाल रखे हैं, टेम पे खांदा रहिए। कोई ना, झोळे में देख लेगा, चाल बाहर, क्यों वार करण लाग रहा? मैं चला जाऊंगा बाबू, तुम क्यों दुखी हो हो? अरे चल्या क्यां जागा तू? तू के पाई चला जागा भाई? हैं? वो गाड़ी ने तो वो बटेऊ लेके गया, हैं? चल, तन्ने ट्रैक्टर में छोड़ आऊंगा। जा बेटा। बाबू, ट्रैक्टर काटेगा, फिर उल्टा आवेगा। मन्ने मेरे दोस्त धोरे फोन कर रखा है। छोड़ण दे ना बेटा। ओ भाई, दोस्तां ने रहण दे। तेरे बाबू मैं चलूंगा अपने बेटे की गैल, अरे कम से कम घंटा आध घंटा तो और तेरी गैल रहूंगा। ठीक सै बाबू, ना मानता। ध्यान रखिए, हैं, पूरे परिवार का। ले, मैं ले लूंगा। ना, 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 ना बाबू, मेरे होते हुए अर तम बैग ठाओगे? ठीक सै। अच्छा माँ, ध्यान रखिए। एक बार तो राजी हो जाई बे। हंस के दिखा माँ। ठीक सै बेटा। के समझाई है? आजा भाई रे। ध्यान रखूं। मेरी भी उम्र तेरे लाग जा बेटा। हे भगवान, मेरे बेटे की जिंदगी पीठ देखी है, मन्ने आंधा का मुंह दिखाई है। ठीक हो जीजी? तन्ने पूछण की जरूरत ना है, अर तन्ने भी बेरा है ठीक हूँ कि ना हूँ। तेरी वजह ते के के होया है इस घर में। इसमें मेरी के गलती है, एक बार नू तो बता दो। तन्ने तेरी गलती भी ना लागती। तन्ने मेरा बालक खा लिया, अर फिर भी तू सुक्का सुक्का मुंह नू कहण लाग रही है, अक मेरी गलती के है, नू बता दो। तेरी गलती या है कि तू अपसगुनी है, अर तू इस घर में आ गई। तो देख, इब थम भी इस घर में रहोगे और मन्ने भी इसे घर में रहना है। चलो, मैं मानू हूँ कि जो भी होया है, बहुत गलत होया है, पर भगवान फेर सुनेगा। थम तो ठीक ठाक हो ना, बस मैं तो भगवान तै यही दुआ करूँगी कि थम ठीक रहो। तू इब्बे माँ ना बनी है ना, तो तन्ने बेरा कोनी, जब एक औरत माँ बने है तो कितनी खुशी होवे है। अर मैं देख, अभागण, माँ बनती बनती भी भगवान ने मेरा बालक खोस लिया। बेबे, जितना दुख तन्ने है ना, उतना ही दुख मन्ने भी है। पर देख, उस बालक ने वापस नहीं ल्या सकते, पर दोबारा भगवान मौका देगा माँ बनन का। थम नू क्यों सोचण लाग रहे हो? इतना सा भी दुख कोनी, क्योंकि बालक मेरा था, मेरा गया है, तेरा के बिगड़या, किमे भी ना बिगड़या। तू तो जिस दिन इस घर में आई, उस दिन भी सारे जने मन्ने छोड़ के चले गए। मेरी रस्म अधम में रहगी और मेरा फंक्शन भी खराब हो गया। जीजी, जब तक तो मन्ने तो बेरा भी ना था इन बातां का। खैर, इन बातां ने छोड़ो, इब मेरे तै नू बता दो कि मन्ने के करना पड़ेगा, मैं थारा मन चढ़ जाऊं। तू इतना कर दे, इस कमरा तै बाहर चली जा और मेरी नजरां के सामने ना आया कर। बहुत भुंडी लागे है मन्ने तू। इब देख, मैं भी इसे घर में रहूंगी और थम भी इसे घर में रहोगे, तो इतनी दुश्मनाई थोड़ी न चाले है। तेरी सासू न्यारी है और मेरी न्यारी है, क्यों रहोगी तू इस घर में? न्यारे हो जाओ ने, ना तन्ने मेरी शकल देखनी पड़ेगी, ना मन्ने तेरी शकल देखनी पड़ेगी, ना वो दुख याद आओगा। जीजी, क्यों अपना आप ने इतनी तकलीफ देने लाग रहे हो? चलो मानू मेरी गलती है, मेरा पग फेर गलत था, पर एक गलती तो भगवान भी माफ करे है ना, तो कर दो माफ। मैं ना भूल सकूँ, ना मैं तन्ने माफ कर सकूँ। पर चली जा उरा तै। इतना आसान थोड़ी होवे सब कुछ भूलना। के के सपने देखे थे मन्ने। ए माँ। हाँ बेटी। चौंक क्यां तै गई? डरा दी एकदम तो। अच्छा, मैं नू कहूँ, वो तेरा जमाई नू कहे, चालण की तैयारी कर ले। हाँ बेटी, चालण की तैयारी कर लो। देख, मींह का मौसम हो रहा है, अपना टाइम तै घरां पहुंचोगी, अपना घाल ले लत्ते चावल। माँ, लत्ते चावल कड़े तै घालूं? देओगे जिद्दे तो। कह जाके न रोशनी माँ ने के मेरा करे किमे, एक तिल भी कोन दी है, मेरा घणा ही खर्चा लाग रहा है ब्याह में। बेबे, तन्ने न्यू भी बेरा है अक घर में ब्याह होया है, अर तन्ने न्यू भी बेरा है अक तेरा भतीजा खराब हो गया। बेरा है माँ। इब तू न्यू बता, देख अपना तो मुंह बनता कोन्या इब लेना देना करण का। अर इब रोशनी आंटी ने मैं किस मुंह तै कहूँ, बेटी अपना तो मुंह बनता कोन्या अक मैं तेरा बांधा जोड़ी करूँ। अर इब रोशनी ने किस मुंह तै कहूँ, अगली न्यू कह देगी अक बालक ने गए ने कै दिन होए हैं, इनका माँ बेटियां के लेण देण की लाग रही है। तो इब न्यू सोच ले अक इब तो तन्ने न्यू जाना पड़ेगा। हाँ, ये थोड़े दिन हो जाएंगे ना, जब मैं कोई से बालक हाथ भिजवा दूंगी तेरा। अच्छा, इब मैं जाके के दिखाऊंगी? अर फिर माँ, चल नू मान ले, बालक भाभी का गया, रोशनी का तो किमे ना गया ना, रोशनी का तो सब कुछ घर ते एक है ना बेटी। माँ, घर तै एक तै क्यों हो, औलाद तो न्यारी न्यारी है। और तन्नै बेशक न्यारी हो, देख मेरी बात सुन, व्यवहार तो यो एक है, अक जब एक चूल्हे पर रोटी पूं है ना, तो बेटी दुख भी इकट्ठा होया करे और सुख भी इकट्ठा होया करे। इब तू तो मेरी बेटी है, तन्नै तो मैं समझा सकूं हूँ। इब और किसे नै कहन ती के अच्छी लागूंगी? तू तो ना समझती ना मेरी बात माँ। तेरे जमाई नै ना 21,000 की तो माला घाल राखी है, फिर ऊपर तै तीळ ताळ। हाँ, तो तेरे 42,000 करके देंगे, तू चिंता ना करे, तेरा राखां कोन्या। हाँ, न्यू सै दो चार दिन आगे पाछे बेटी। इब देख, मन्नै तो साची बताऊं, आत्मा तो न्यू सोची थी, मखा ना, आरजू इसा कोई जिकरा ना करे। इब तन्नै जिकरा करे दिया ना, तो के तेरे ससरियां ना बेरा अक उनके के कहानी होई है? तो माँ, कम तै कम वे रुपये तो दे ना, डबल करके ना, जो मन्नै तमन्ना की झोली में घाले थे। इब न्यू बता, मन्नै के न्यू बेरा था भतीजा गेल्या, मन्नै तो देख मेरे रुपये तो चाहिए। देख, मैं तन्नै लत्ता चावल लेण तै रुपये दे दूंगी, अलग दे इसी ना, रुक्के ना मारिए, अपणा बटेऊ गेल्या ब्याणी तै जान ती ले जाइए। अर बेबे, जो तेरे मानतान के हैं, जो तेरे ये दिए होड़ रुपये हैं, इन मैं तेरे तई अकाउंट में गिरवा दूंगी, कोई से बालक ना कह के ना। तन्नै खुद सोचनी चाहिए आरजू, घर का माहौल के हो रहा है, हैं? ये तेरे भाई का घर बसण तै पहले ही उजड़ रहा है। चल ठीक सै माँ, तू कह ना तो इतना कर दे, पर देख रोशनी माँ आला तो मैं छोड़ के कोन जाऊँ माँ, पाछे तो पाछा ही है। के बेरा किसी सड़ी पड़ी धोती देगी, मेरे किमे काम आओ ना बात में, मैं तो तेरा आगे सड़ी पड़ी दे देगी, जब कित बगा जाएगी। तो माँ, तन्नै तो शर्म आओ ना कहंदी हाण, मन्नै ना आती, मैं मांग लूंगी। उसका बता के दुख सै, अच्छा भला संजय भी गया, इब तो बहू बहू सै अर सासू सै, दोए जणी तो सही है। तन्नै तो देख लिया कर आरजू, अक के कहवेगी उसनै, हैं? अगली तन्नै लोभण बताओगी। अरे तू किसी बेटी है तू? ए माँ, बताए जागी, मन्नै कोई मतलब कोनी, मन्नै अपने रुपये पूरे करण का मतलब है। अपना भरया तो जगत का भरया। हाँ। हैं? हाँ। किसी छोरी है तू? मैं इसी हूँ माँ, तू चल, तू एक काम कर, छोड़, तू बाबू नै कह और मेरे खाते में रुपये गिरवा, इतना मैं रोशनी माँ तै बात करूँ जाके ना। ना करे आरजू। ना माँ, न्यू के टाल हुआ है। आरजू ए, ना करे बात। ए, मैं दे दूंगी तन्नै पीसे। छोरी नै लहू पी ले भाई, किसी है यार। अरे भाई, परला बड़ के तार ठीक होगी। इब के देखो, गा क्यूकर बड़ेंगे। चंद्रपाल रे। ओ। आ जा, चला करने। आ गया, आ गया, ये ले भैया, बांध दी रोटी। रोटी का टाइम हो गया। आया, आया, चाल। वो बग्गी में गेर ले जाए पाछे। और के, काट के दे दी गेर। कै काट आया? अरे दो तो काट आया। ओ बतेरी दो, दो तो। और के, पाछे घणी काटे वा बुझ जा है बिना काम। अरे काल तीन काट लेगे, सानी न्यू ही पड़ी है। हाँ, फिर? ठीक है। वो अपना हिसाब की ताजा ताजा काटे। यो किसका बाज गया? किसका आ गया? बेरा ना भाई। हेलो। हाँ जी, संजय मेरा ही बेटा है। हैं? के हो गया? जहाज क्रैश हो गया? हाँ? भाई, के फोन था? किमे ना बचा चंद्रपाल, कुछ नहीं बचा भाई। और किम बात हुई होगी, बता। संजय जिस जहाज में बैठ के गया था, वो जहाज, दो जहाज भिड़ गए आपस में और संजय ना रहा भाई। शक, भाई। किमे नहीं बचा चंद्रपाल, किमे नहीं बचा। अरे, आज तक किसी चीज तो नहीं टूटा तेरा भाई, आज टूट गया। अरे, मेरा पिस्टा नहीं रहा, तो नहीं आ रहा। भाई, भाई, ना, न्यू ना कर। अरे, खत्म हो गया चंद्रपाल, सब खत्म हो गया। किम्मे कोनी भाई, हिम्मत रख। अरे ये मैं तो कोनी रहा, ये तो मैं को अरे ये फोन झूठे भी हो सके सै, कोई पक्की बात कोनी। ना भाई, के बेरा अपना संजय बच गया हो। इब ना भाई, किन्नी फोन वाले ने बताई है। भाई, हिम्मत रख, कोई बात कोनी, तू हिम्मत रख। हर देख भाई, हिम्मत रख, तू नू करेगा तो घर आले पे के बीतेगी। अरे बोड़िया ने बेरा पाटेगा तो वह किस तरह जीवेगी भाई? दुख मन्ने कोनी, मेरा ही भगवान का के बुरा करया चंद्रपाल, हमने के बुरा करया? एक के बाद एक, एक के बाद एक नया दुख देण लाग रहा रे। इनका वो दुख दे दिया जो सहन भी नहीं कर सकते। भाई मत कर ले रे। देख, नू करेगा ना तो भाई। चंद्रपाल। चल, उठ ले, चल। मेरे से सहन होण का दुख कोन्या रे। भाई। जिस बाप का आगे उसका बेटा चल्या जा नै, बाप जिंदे जी मर जा रे। अरे भाई, सारी बातां का बेरा सै। इस सृष्टि में भगवान ने सब किमे बणाया रे, यो भी क्यों ना बणाया? किसे बाप का आगे उसका बेटा नहीं जागा। भाई, ये सब विधि के विधान सै, को तेरा हाथ में, को मेरा हाथ में, ये सब भगवान का हाथ सै। एक काम कर भाई, चल, अर या कोई पक्की खबर कोनी, तू न्यू मन माड़ा ना कर, खड़ा हो, बेरा कोनी, अर भाई। छत्रपाल, पक्की खबर है भाई, फोन आला झूठ कोनी बोल रहा, तो पहले कोनी आयो फोन। अरे तू है ना भाई। के बच्या है घर में बड़न नै, चंद्रपाल? भाई, कोई ना, इब आड़ै ना घणी ना करिए, आराम तै आ जा, आराम तै भाई। ना, ना, के? क्या हो गया? क्या हो गया? ओए, अरे, किमे बच्या है नहीं। किमे बताओ भी का? संजय का जहाज। हैं? के हो गया? जहाज पड़ गया संजय। संजय ना रहा। संजय। संजय पे। मेरा संजय ठीक है? बेटा, तेरा भाई गया। अरे, आज रे, एक बेटा रह गया रे। भाई। भगवान ने दो दिए रे, खोस लिया रे। के रे बाबू कर पायो? बेटा, 10 दिन और डट जा रे, के मेरा पर ना। अरे के तो मन्नै दो दिए, क्यों उधार दो दिए, एक लिया भी क्यों? ओए भाई, वो संजय मरया कोनी, शहीद होया सै भाई, हिम्मत राख। सुणो। शहीद होया और चाहे मरया हो, म्हारे घर तै गया। तो सुण, बोड़िया नै सुण लेगी तो वो चुप हो जाए भाई। हम सारे झूठ बोलण लग गए, क्या लग, रोण लग गए, कुछ भी बोलना हो। बेटी। झूठ बोला है। अब क्या बोला चाची की? सब झूठ है, कुछ भी नहीं है। बेटी, यो ये सब किमे सच्ची है। भाई। छुपा भी के हो माँ, या ना कहानी है एक दिन तो। बेटा, ना करो। रोशनी, ना रो बेबे। बेबे, मैं बहू नै क्यां में बाड़ूंगी? पीपली सी देखी ना जांदी मेरे पे। ना रो, म्हारे घर में किमे बड़या गया बेबे। एक दुख दुविधा खत्म हो है, दूसरी शुरू हो जाए, दूसरी खत्म हो है, तीसरी शुरू हो जाए। सुख थोड़े हैं, दुख घणे हैं। ना रो। सही कहवै बेबे, इस घर कै नजर लाग गई ना, कदे दुख इस घर कै बार बार फिरया करदा, पर मन्नै न्यू लागै है के तमन्ना सही कहवै थी, इस बहू का पग फेर आच्छा कोनी बणै। पागल है के तू? ना। अरे बिराणी जाई नै न्यू नी कह्या करते। सही कहूँ मैं। जब म्हारी छोरी होंती अर किसे के घर जानती अर उसकै न्यू हो जाता तो तेरी छोरी कसूर वार थी के फिर? तू सोच, के कही थी तमन्ना नै, के इब तो मेरा ही बालक खराब होया है, आगे और किसे नै कहा। अरे वो तो बालक है, उसने तो रोंती रोंती नै कह दी, फिर तू दिल पे क्यों ले रही है? उसका के कसूर है, उन्नै डाली नै कह देण होए हैं। आठ पहर में तो भगवान आदमी की जबान पर सरस्वती बिठावै ना, अर के बेरा उस टाइम तमन्ना की जबान पर भी सरस्वती बैठी हो। ना कहवै रोशनी, अपणे मुंह तै बुरा ना कहो बेबे। म्हारा बेटा गया, हमनै बहुत दुख है। मैं तन्नै कहूँ, परमात्मा ऐसा दुख दुश्मन नै भी ना दे, पर तू न्यू देख ना। जिसके घरां दुश्मन बैठे हो, उसका के? कोन्या दुश्मन, कोन्या बेबे। देख उसके जी पे भी के बीत रही है। मैं पहले नाटूं थी कि मत जाओ, छुट्टी बढ़वा ल्यो, पर ना, मेरी उस आदमी ने एक नहीं मानी। पर भगवान, तन्ने मेरे गेल इसी के दुश्मनी थी जो तन्ने मेरा सुहाग छीन लिया। मेरे सिर पर तो पहले ही बुराई और बंध रही है, इब या एक बुराई और बंध गई, जिसमें मन्नै ही बेरा है कि मेरा आदमी गया है। मन्नै क्यों छोड़ गया ना एकली नै, किसके सहारे छोड़ेगी? काश मन्नै भी लेके चालते गेल। कित गए तो मार जाऊं नहीं वापिस। सुनीता, खुशखबरी है या तो? बेबे, किसी खुशखबरी है? ये तो कुछ ना रहा। बावली, क्यों कुछ भी ना रहा? सब कुछ रह रहा है। माँ बनण आली है तू। का मतलब मैं माँ बनण आली हूँ? हाँ, फिलहाल तेरे पेट में बालक है, पर इस दुनिया में आवेगा ना आवेगा, इस बात की गारंटी कोनी। बेबे, तू न्यू क्यों बोलण लाग रही है? मेरे तो या आस उम्मीद है, क्यों ना आओगा इस दुनिया में? आओगा, मेरे तो उसकी निशानी। क्यूकर आ जाएगा? किसकी निशानी? मन्ने भी बालक खोया है, और वो तेरी वजह तै खोया है। तो इतना आसान थोड़ी है माँ बनना। अब तू माँ बनेगी, मैं तन्ने बन जान दूंगी? तो इसमें मेरी क्या गलती है? देख तमन्ना, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, कहवै तो तेरे पैर पकड़ लूं, मेरे बालक के कुछ ना होने दिए। मेरे तो यही एक उम्मीद बच रही है, इसके सहारे मैं अपनी जिंदगी काट लूंगी। हाथ ना जोड़े बेबे। रही बात बालक की, तो इसका बहुत अच्छी ढाल ध्यान रखूंगी मैं, लेकिन 3 महीने, जब तन्ने नू एहसास हो जाएगा ना, अक मेरे पेट में बालक है, वो क्यूकर लात मारे है, के हलचल होवे है, और भी तू महसूस कर लेगी, उसके बाद बालक ने खोवेगी, जब तन्ने बेरा लागेगा। तू ऐसा कुछ नहीं करेगी। तकलीफ के होवे। अगर तन्ने मेरे ते तकलीफ है ना, मैं इस बालक ने लेके ना और किते दूर चली जाऊंगी। चली जागी? ना जान दूं मैं तन्ने किते भी। पति का और बालक का दुख दोनों न्यारे न्यारे हुए हैं। जो मन्ने बर्दाश्त करया है ना, इब वो तू बर्दाश्त करेगी। देख जीजी, तू ऐसा कुछ भी ना करिए। जो तू कहेगी ना, मैं वो काम करने तैयार हूँ, पर इस बालक गेल ऐसा कुछ मत करिए, इसने इस दुनिया में आ जाने दिए। यो तो ना आवे दुनिया में। और जो तू सपने ले रही है ना, वे लेने छोड़ दे। मेरे गैल तो भगवान ने पहले ही बुरा कर रखा है। पर मेरी गैल बुरा तन्ने करया है, और बदला लूंगी, छोड़ूं कोनी। आगा न हो ले। इब शांति मिलेगी मने, जब इसका बालक खराब होवेगा, या तड़पेगी, रोवेगी, बिलखेगी, याद करेगी, वे सारे दर्द बर्दाश्त करेगी। जब बेरा लगेगा दर्द और तकलीफ के होवे। सुनीता, क्या हो गया? अरे क्या सही? वो माँ, मैं तेरे ते एक जरूरी बात करना आई हूँ। हाँ, बोल। वो मैं माँ बणन आली हूँ। हाँ तो बेटी, मन्नै बेरा तू माँ बणन आली है, फिर दिक्कत के होगी? चेक करवा के ल्याऊँ? ना माँ, चेक कोनी करवा के ल्याणी। फिर दिक्कत के हो रही है? वा तमन्ना नू कहवै है कि मैं इस बालक नै दुनिया में ना आण दूँ। मैं या बात माँ कै भी बता सकूँ थी, पर के बेरा माँ मेरी बात पर भरोसा करे या ना करे। तम मेरी बात पर भरोसा करोगे, मन्नै समझोगे, एक लुगाई का दर्द समझोगे? तमन्ना न्यू क्यों कहवै है कि मैं इस बालक नै ना आण दूं? इस बात का मन्नै के बेरा माँ, के दुश्मनी है? वा तो नू कह रही ना कि तेरी वजह तै मेरा बालक गया, तो मैं भी ना आण दूं तेरे बालक नै इस दुनिया में। माँ, मैं हाथ जोड़ूं, इस बालक नै बचा ले, मेरे तो तेरे बेटे की एक निशानी है। अगर तम नू कहोगे ना मैं इस बालक नै लेके दूर चली जाऊं, तो मैं सब तै दूर चली जाऊंगी बस। ना, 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 किते जाण की जरूरत कोन्या। तमन्ना न्यू क्यूकर कर सकै है? न्यू मैं होणा कोनी दूं। अर तू चिंता ना कर, मैं तमन्ना नै समझाऊंगी अच्छी तरियां। मैं देखूंगी मन्नै के करणा है। बाकी तू नौ हाथ की सोड़ में सो, तन्नै कोई किमे नी कहवै, ना तेरे बालक नै कोई किमे कहवै। मैं करूंगी बात तमन्ना तै। न्यू बालक की जान लिया करै के, पागल हो रही वा। अरे वो उसका गया है, कर्म थे अपने, तेरा के कसूर था? ना, गलती करी है उसने, तू उसकी बात जी पर ना, मेरे आगै हाथ ना जोड़े। मैं समझूं एक माँ की ममता नै, अर उसने भी दुखी होती नै कह दी होगी। क्यों बेरा के बेटी, बालक जब माँ के पेट में हो है ना, तो माँ घणी उम्मीद लगाण लाग जा है। तो बेटी, जब उम्मीद टूटे है ना, तो बहुत दुख होवै है। इस बात का तो तन्नै तो भी इसमें मेरी के गलती? मन्नै तो तेरी गलती बताई ए कोन्या, मन्नै तो सारा कर्मां का दोष बताया है। मैं तेरी गलती उस दिन तो ना बताती। कुछ ना होगा, सब अच्छा होगा। अच्छा सोच्या कर, जब रोवेगी ना, तो इस बालक पे भी असर पड़ेगा। आंख्यां में पाणी नहीं आणा चाहिए माँ के। अपणा खाण पीण का बढ़िया ध्यान रख्या कर, गोलू मोलू सा पैदा करिए। अच्छा, मेरे संजय कैसा? जा, कर ले आराम। ना पागल वागल तो नहीं हो ली, हैं? एक माँ होके होए गई थी माँ, जब बालक के पेट में तै लिकड़या है तो, और फिर वा दूसरी माँ के बारे में ऐसा सोचे है। ये तो अच्छी बात कोनी है, मन्नै करनी पड़ेगी बात। बाबू, कै एक दिन रहांगे, घरां जाण की तैयारी करवा दो म्हारी। जाणा तो पड़ेगा बेटा, पर मैं न्यू सोचूं था एक आध दिन और रुक जांदे, के मन्नै बात पुराणी होंदी जाती। रुक तो जावां, किमे राह घाट घालता हो तो रुकां भी, के फायदा है? फिर के राह घाट घालैगा? खुशी की बात सै स्याणा, थारी खातर। खुशी म्हारे घर में? कोई खुशी कोनी आणी अपणा तो, सारा दुख ही दुख आण लग रहा है। जा ली खुशी, अपणा भगवान नै खुशी लिखी ए कोनी स्याणी। मानूं हूँ मैं, वाए खुशी उल्टी आ जा तो? वाए खुशी उल्टी आ जा। उस घर का एड़ा कोई उल्टा आया सै के आज ताईं? किसी बेहूदी बातां लाग रही है। मैं न्यू कोनी कहूँ स्याणा, मैं न्यू कहूँ बड्डे पाए जाके छोटे पाए आ जा तो अच्छी बात है ना। छोटे पाए? मतलब यो है, थम तो दादा बनने वाले हो, और दीपक जी फूफा। अच्छा, ये तो बहुत खुशी की बात माँ, मौज हो गया तो। दुख की भी है बेटा, जै या खुशी मेरा बेटा होंदे होंदे होए तो बात नहीं आ रही थी। दुख की और खबर सै एक। दुख? हाँ, दुख की और खबर। देख स्याणी, दुख की खबर मत ना सुणा, ये खुशी की सुणा के और दुख सहन नहीं होगा, भतेरा सहन कर लिया है। मैं भी न्यू चाहूँ कि इस घर में दुख ना हो, पर कई बात इसी है कि घर कै नजर लाग जाए। नजर किसकी लगी? तमन्ना है ना। तमन्ना के हो गया? वा न्यू सोचे है कि इस बालक नै मैं आण कोनी दूं इस दुनिया में। किसी बात करे है? वा न्यू सोचे है कि सुनीता की वजह तै मेरा बालक खराब होया था, तो मैं भी। अमित नै बुला ले, अमित नै कह देंगे, अमित समझा देगा जाके ना। न्यू थोड़ी होया करे यार, फिर मैं करूंगा तमन्ना तै बात बेटा। हाँ। न्यू क्यां तै सोचे थी वा? स्याणा। अमित। सही कहा दीपक जी, थम कहंदे सुथरे ना लागो। अमित। ले। आ जा। यो आ गया। अमित। माँ के कहण लग रही है? के कहो है? अरे तेरी माँ तो घुमा के बतावैगी, मैं तन्नै सीधी बता दूं। भाई, तू इब ताऊ बणन आला है, अर वा बोड़िया नहीं चाहती तू ताऊ बणे। देख। किसी बात करो बाबू? भाई, तेरी माँ कह है या बात, बूझ तेरी माँ नै। सही कहो बेटा। माँ, तू क्यों सोचण लाग रही है ये बात? उसका मुंह तो सुणी तन्नै। तमन्ना नै खुद कही है कि जिस तरह मेरा बालक खराब होया ना, इस तरह मैं भी वो दर्द तन्नै देणा चाहूँ हूँ। किसी हालत में मैं इस बालक नै आण ना देऊँ दुनिया में। तो फिर माँ, उसकी क्या गलती थी इसमें? गलती किसे की भी हो, दुख तो है तमन्ना नै, पर न्यू बता, उसका वो बालक चल्या जाएगा तो के वो उल्टा आ जाएगा तमन्ना का बालक? अरे भाई, तमन्ना पागल वाली बात सै, किसे उल्टा कोनी आवण तो जायोड़ा। भीत खड़ी हो तो ले तो और लाग जा ना। न्यू कहा करै, गुदड़ की खोल पाट जा ना, जब मुश्किल हो ना, गुदड़ की खोल साबत हो तो पूर तो और भी घल सके। तम सही सलामत हो बेटा। अरे भाई, पर मेरा बेटा इस समझा, तमन्ना है ना, इस बहू का पग फेर सही ना मानती। उस बेटे की आखिरी निशानी है सुनीता के पेट में। अरे उसने तो दुनिया में आ जाण दो रे। जाके कहेगा ना तो मान जाएगी वा। मैं समझा दूंगा, सब संभालो तुम। ठीक सै। अरे, अरे इबे कह दे। यो भी दुनिया में आ जाने, मैं सोच लूंगा, मेरा बेटा आ गया। अर किमे दिक्कत होगी ना, म्हारे तै बुरा कोई नहीं भी होगा तेरे तै, देख लिए। ना, ना, भीख मांगू। ऐसा ना बोलो बेटा। चाहे पोती हो जाए, फिर उसका नाम लेण नै हो जाएगी कि म्हारा संजय की। टेंशन ना लो, मैं समझा दूंगा। जा तो। अरे मेरे बेटे की नाम ना इस दुनिया में रह जाएगी और कुछ ना है। अरे ये जो तेरे माँ बाप एक बेटा नै खोण के चक्कर में जिंदा लाश बन रहे हैं, इनकी आत्मा एक बार फेर तो जी लेगी इस दुनिया में, हैं? टेंशन ना ले, मैं करूँ बात। कर ले। ले बस। बैठ जा। कह दिए छोरे तै कि मत राह घाट लकड़ाएगा। भगवान करे थारे मुंह की कहणी बण स्याणा। इस दुनिया में म्हारा पोता पोती जो भी है, सुथरी ढाल। तू मन्नै एक बात बता दे ना, म्हारे घर में ऐसा के हो रहा है? सबकी तो सोच बदल गई है। माणसां का म्हारा भगवान नै बाढ़ा ला दिया। दिनमान माड़ा है स्याणा। न्यू दिनमान माड़ा थोड़ी होया करे, ज्यूकर इब चाल रहा म्हारे घर में। एक बात बताओ, जब दुख ना हो तो कोई भगवान नै याद करे के? हम तो सुख में भी भगवान नै कोनी भूले। ना स्याणा। सब तै पहले भगवान नै याद करया है हमने, तो कोई भी काम करया है, किमे भी करया है तो। जितना आदमी दुख में याद करे ना, उतना सुख में ना करे। बस जाए तो मालिक अपने सिर पता। सुणै है के? हाँ। सुणै है? हाँ। बाहर ना। के चाहवै तू? मैं के चाहूँ हूँ? के करके छोड़ेगी, न्यू बता दे, घर बसण दे, कोनी बसण दे, क्यों गेल्यां लाग रही उसकै? मैं गेल्यां लाग रही हूँ, वा मेरे गेल्यां लाग रही है। ये दिमाग में तै फतूर काढ दे तू, के गेल्यां लागी तेरे वा? तन्नै भी बेरा है, सच्चाई बदल कोनी जाओगी, तू जोर तै चिल्लावेगा तू। अरे के सच्चाई सै इसी वा, हमनै कोनी बेरा। बालक नै खा रही है वो मेरा नै, माँ बणन तै उसकी वजह तै ना बणी मैं। तू मन को मान जा, मान जा, दिमाग में तै काढ दे ये बात है कि मैं ना होंदा ये। ना काढूं, अर बदला लेकर रहूंगी। जब तू बदला लेओगी ना, तो इस घर में तन्नै भी नहीं रहण दूं, घर तै काढ के रहूंगा। घर तै तो मन्नै निकलना ही है, पर निकलूं उससे पहले उसका हिसाब किताब करके जाऊंगी मैं। के सुणै है के? बाहर निकल, बाहर निकल, पीछे ना। कोनी मानै के? कोनी मानती। मान जाएगी, मान जाएगी कि मैं कोनी रहनी बात है मैं। के था यो? जो भी था ठीक था। के हो गया ये? माँ। के रोला कर रख्या है? भाभी, के बात सै? तू ठीक सै ना? न्यू धक्के क्यां तै मारै इसकै? के करे? ताकि अब पड़ जा, ज्यूकर मैं पड़ी थी ठोकर खाकर, इसका बालक खराब हो जा। फिर तू तो ठोकर खा के पड़ी थी ना। पागल है तू। पागल है माँ या, कोनी मानते किसे की भी, मन्नै तो बतेरी समझा ली। अरे तन्नै न्यू बेरा है के? तू फेर भी माँ बण जागी, वा कोनी बण सकै। फिर क्यों बणना है उसनै माँ? के है उसका? सै बालक का बाप। बालक का बाप कोन्या, ज्याए तै कहवां हां अक या दोबारा माँ ना बण सकती। तो बढ़िया है। तमन्ना, बेटी, तू ना चाहवै ना कि या उरै ना रहवै, तो हम बहुत रह लिए सीर में। ना, ना, ना। हम न्यारे हो जावांगे। मैं न्यू चाहूंगा इस्से घर में रहवै, पर इसका बालक कोनी होवै। भाभी। ये जिद ना बांधै, तू मान ज्या, तू मत ना इम्तिहान ले सब्र का। भाभी, भगवान ने मेरे दो भाई दिए थे, दोनों माँ का एक एक औलाद दी थी, और एक माँ की कोख खाली कर दी। चल, उसके दिन इतने थे, लेकिन जब उस भाई की बहू की कोख भरी है, तो तू उसने क्यों खाली करण पे तुल रही है? तेरे गैल्या जो होया, वा तेरी गलती थी, तू भाजी थी, इसने कोनी कही थी तू इसने देखण खातर आ, क्यों उठ के गई थी तू? तू खुद पड़ी, अपनी गलती ते पड़ी, और तू इस पे ब्लेम डालण लाग रही है। मेरी बात सुन तमन्ना, देख, एक लुगाई है ना, दूसरी नै भी माँ बणती देखे है ना, जब भी सुकून मिलै है उसनै। अरे दुआ ले, अक भगवान तगाजे तै तेरी गोद भरै। मन्नै सुकून ना मिल रहा, मन्नै तकलीफ होवै है जब मैं इस कानी देखूं हूँ, और उसतै भी बड़ी तकलीफ जब होगी जब इसने नू बताई कि या माँ बनण आली है। तू इसके बालक ने खिला के देखिए ना, तेरा माँ कैसा फील होगा। के मिल तू इसके बालक ने गोदी लेके देखिए ना, तन्ने माँ बनण का सुख पे महसूस होगा। तमन्ना। फिर रवे तो दूसरा हीगा ना। कोनी रवे। बेटी। इस घर में दो बेटे थे, मन्ने कदे दूसरे ना समझे। अम्मा। इसने कदे दूसरे ना समझे, तू क्यूकर दूसरा समझ लेगी उसने? हम फरियाद कर सकां और कुछ नहीं। मान लिया, तेरे ठोकर लागी, तू गिर गई, बालक ना रहा, पर भगवान और देगा, इसने कित्ते देगा, म्हारा नाम निशान रह जाएगा बस, और कुछ ना। की कोनी रहेगी, ना पीहर की, ना सासरे की। इसने कोई कोनी होता है, बालक के ताणी या जिंदगी काट लेगी इस घर में। शर्म कर ले, भीख मांगा तेरा आगे। बेटी, म्हारे बेटे की वंश बेल चाल जाएगी, उसकी तेरे आगे भीख मांगा और कहते हो ना, ले। ना बाबू। पैरां में अपनी पगड़ी टेक दूं बेटी, पर इस बालक ने इस दुनिया में आण दे लाडो। बेटी, इसमें इसका के कसूर सै? जो होणी थी, वा होगी। इब तू बेटी इसते इतनी ज्यादा नफरत ना करे। इब नू सोच ले, म्हारा संजय के रूप में यो चिराग आण लाग रहा घर का। बेटी, तेरा आगे हाथ जोड़ा। तमन्ना, हाथ जोड़ के हम तेरे माफी मांग लेंगे इसकी तरफ तै, पूरे घर का ही तरफ तै। बेबे, बेटा। खड़ी हो इधर। इसके ने देख, एक मजबूर माँ हाथ जोड़े खड़ी है तेरे आगे। अरे तू इतनी बड्डी होगी के? कोनी माँ मैं बड्डी, गलती होगी मेरे ते। मन्ने सिर्फ बदला बदला दिखे था, अपना दर्द दिखे था। मन्ने इसका दर्द का बारे में तो कदे सोचा ही कोनी। इसकी गेल इतनी बड़ी कहानी होगी, इसका आदमी चला गया और बालक बचा है, उसने मैं मारण चाल पड़ी। बेबे, मेरे तो बहुत बड़ी गलती होगी, हो सके तो मन्ने माफ कर दिए। हाथ ना जोड़ो। थम मन्ने जो सजा देओगे, मैं भुगतण ने तैयार हूँ। थम मन्ने घर ते निकालोगे, मैं चली जाऊंगी। पागल हो रही है, घर तो कौन काटेगा? सारे इकट्ठे रवांगे। जब यो बालक आ जाए ना, इसने खिलाइए। हाँ। घर ते जाना किस कोई समाधान कोनी होता। अरे बेटी। भाभी, इस बालक ने इसे तरिया राखे, जुकर ब्याह ते पहला तू भाई संजय ने राख्या करती। बस न्यू ही सोच लिए कि वो ही सै। चल। चलो बेटी, ठीक सै, तेरे समझ में आ गई। तो भी अच्छी बात है। हाँ, तो भी बढ़िया है इसे। चल बेटी। राम राम जी। इसा म्हारा घर एक ए कोनी जिसमें पक्षपात हो है। हर जगह, हर गांव में, हर घर में मिल जाएंगे। दुरानी जिठानी देख के राजी कोनी, जिठानी दुरानी देख के राजी कोनी। कोई किसी की कमाई ते बड़ा है, कोई किसी का परिवार ते बड़ा है, कोई किसी के रिश्तेदार ते बड़ा है। ऐसा ना करो। यो धन दौलत, रुपया पैसा, बंगले, गाड़ी सब उरे ही रह जाएगा। चालेगा गेले तो इखलास, बुराई भलाई। बुराई क्यों ले हो, क्यों बोझ मरांगे? आगे जाके कोई बंडवाण आला नहीं है, और सारा हिसाब उरे हो जाएगा, अच्छा का भी, बुरा का भी। तो क्यों ना हम अच्छे कर्म करां, एक दूसरे का साथ देवां, एक दूसरे ने अच्छे लागेंगे। और नहीं तो मरिया पाछे, आज मरो ना तड़के तीसरा दिन, दूसरा दिन है, कोई याद ना करे। अच्छे आदमी ने याद करे, तो अच्छे काम करने चाहिए। दुरानी जिठानियां ते मेल बना के रखना चाहिए। न्यू कहा करे, जेठ का सो पेट का। तो उसके बालकां ने अपने बना के रखन तो दुनिया में स्वर्ग आड़े ही हो जाएगा। ये हमारी छोटी सी स्टोरी थी, आप ताईं संदेशा पहुँचाण ताईं। स्टोरी अच्छी लगे तो लाइक, शेयर, कमेंट कर दियो। इसी के साथ हमारी पूरी टीम की तरफ से राम राम, जय श्री श्याम। स्टोरी ने तो थम देखण लाग रहे हो, लेकिन भूलो मत, स्टोरी ने जाके ने लाइक, शेयर और सब्सक्राइब भी कर दियो, ठीक सै के? कदे देखण देखण में रह ल्यो।